मत्यो भातो मे नगदते देवतुवा मेधानि हविर्मूष भवन्ति एतावन्तो वै देवानागं सवाः स एवास्मि सवान् प्रयच्छन्ति स एनं गुणस्तुवन्ते राज्ञाय देवतो राजा भवति हिरण्यपात्रं मधो पूर्णं ददाति मधव्योतानेति एकदा ब्रह्मणोपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो ददाति बहुत्वैव पश्चामि भक्पदादिकाये बहुप्रीयभागे बहुमासदिलाये बहुहिरण्यागे बहुहस्तिकाये बहुदासपूरुषागे रयमध्ये पुष्टिमध्ये बहुराजस्पोषाये राजासु निरान्तरं शुद्ध आचमनीं समर्पयामि रक्षां धारयामि मंदिर रक्षां धारयामि नमस्करोमि। बोल पद्माक्षी माता की ओम खड्गं चक्रगदे सुधापरिघां चोलं भुजुण्डीं शङ्खं सन्धदतीं करैः श्रीणां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमास्य पाददशकान् सेवे महाकालिकां यामस्तोत्सविदे हरो कमजो हंदं मधुं कैटभं विद्युद्धामसमप्रभां मृगवति स्कन्दस्थितां बीजरां कन्याभिर्गरवालखेडविलसद्भस्ताभिलासेवितां हस्तैश्चक्रगदासिखेडविशिखां तावं गुणन्दर्जनीं बिभ्राणामरणात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे। महादेवी विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। वाग्देवी विद्महे ब्रह्मपत्न्यै धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्। कात्यायनात्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भगेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते शरणागत दीनार्तपरित्राणपरायणे सर्वस्यार्थे हरे देवी नारायणि नमोस्तुते सृष्टिस्थिति विनाशानां शक्तिभूतेतनाथने गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते। महाकाली महालक्ष्मी महादुर्गे पद्माक्षी देवी नमः। तव दिव्य त्रिकमलेभ्यो नमः। पुराणोक्त वेदोक्त सुवर्ण देवी पुष्पांजलया आत्मप्रदक्षिणमस्कारान् समर्पयामि। छत्रसाम्राज सर्वोपचार पूजां समर्पयामि। यस्य स्मृत्यो नामो ज्ञातव पूजाग्न्याशो इन संपूर्ण दायात सत्यों देवक्षं मंत्रहीनं गर्गाहीनं भक्तिहीनं जगदीश्वरे यत्पूर्णं मया देवी परिपूर्ण तस्मेन ध्यानावा हरिदा शक्ति पूजा पूजया सनातन धर्म विरोधार्थं निबरहनार्थं धर्म श्रद्धा तदानां सकल श्रेयोभिवृद्ध्यर्थं देशोपकुलं निवृत्त्यर्थं जगद्गुरूणां संपूर्ण अनुग्रह प्रसादेन यावत् शक्ति ध्यान आवाहन षोडशोपचार पूजाराधने भगवती सर्वात्मका तेन श्री पद्माक्षी ब्राह्मणा दिव्य चरणारविन्दात्म नमस्तो अथ प्रार्थनां करिष्ये। देहि देवी सौभाग्यं आरोग्यं परमं पदं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि विशो देहि गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं एव च आगताः सुख संपत्तिः पुण्यांश्च तव दर्शनात् मनोरथान् प्रार्थयामः। बोल पद्माक्षी माता की ఇది వంశపారంపర్య దేవాలయమయ్యా. నేను 5వ వాడిని, నానేడు నేను 8 ఫలం మనోధవరం పుత్రబోధులు ప్రోధం తస్మాత్ శాంతి. ఇప్పటి వరకు కూడా ఇక్కడ అంతా దేవాలయం అంతా కూడా కేవలం భక్తుల ద్వారానే, ఎక్కడ కూడా భక్తులు అంటే నేను ఇచ్చే భక్తులందరికీ ముందే చెప్తా, దానం అనేటువంటి గుప్తంగా ఉండవలసిందే. దీన్ని చాలా చేయాలి, మనం ఆలోచన చేద్దాం, అప్పీల్ చేద్దాం, అమ్మవారి దయతో చేద్దాం. శ్రీ పద్మాక్షి మాయకి, శ్రీ భగవద్ आदि शंकराचार्य स्वामी की, भगवत रामानुजाचार्य स्वामी की, मध्वाचार्य स्वामी की, जय बसवन्न स्वामी की, नमः पार्वती पते हर हर महादेव।
చిన్న నిలబడి. అంటే ఈ దేవాలయం ముఖ్యంగా ప్రధానంగా భక్తుల చేతనే నడిచేటట్టు ఇప్పుడు ప్రయత్నం చేస్తున్నాం. అది ఎన్ని చేసినా కానీ మా ఏదో రకమైన దాడులు చేసి మా ఇంటికి నిలబొట్టడం ఇవన్నీ జరిగింది.